भाई मेरे सारे बहन भाइयां ने हाथ जोड़ कर राम राम। सब ने रक्षाबंधन की बहुत बहुत बधाई हो और बहू बेटी हो ढेर सारा आशीर्वाद। बच्चों, बहुत प्यार बेटे, बहुत बहुत प्यार। बे मेरी भाणो अर बहू बेटियों, चाहे सारी सुणो बे। आज एक तमने नई बात और बता दूं। यो रक्षाबंधन साल भर का त्योहार, इस पर की बात सुणियो बे छोटी सी। ये जो इसी बात हो है जो कति अपने बेरा पाट रहा स्यामी देख कर सब कुछ बेटे, एक एक डिटेल नहीं कही जाया करती, पर इसका थोड़ा सा हिंट ये है अक सारी भाण, म्हारी भाणो, इनमें बहुआं का ज़्यादा कसूर नहीं है इस बात में, सै, पर इतना नहीं है, वो बेटी का है, ये म्हारी बेटी का है। उस म्हारी बेटी का कसूर है। सुणियो बे, दो भाई हैं और माँ है, दोनों भाई ब्याह रखे हैं। तो बेटा, उनकी कोई ज़मीन रिकवर हुई है, बिकी है, तो उनको जो पैसा मिला, देखो, आड़े तो भाण ने करया ठीक है भाई, उसका ना तो अपना वो तरवा रख्या था, ज़मीन तरवा रखी थी। भाइयां ने खुश होकर चाहे कितने भी दो अपनी भाण तै, आड़े ताईं बात ठीक है, पर आड़े उस भाण की देखियो भी एक बात, मन्ने या इसलिए कही है, तम कमेंट में न्यू लिखियो अक उस बेटी ने गलत करया है या ठीक करया है। सब ने पता चलना चाहिए कि कोई भाण फेर इसा काम करे नहीं। सुणो बे, इब हम न्यू कह दें अक बे उस भाई ने वा बेबे ना बुलाई, उस भाभी ने ना बुलाई। इब तम सुणियो, जब उनने पैसे मिले तीनों भाइयां ने, दोनों भाइयां ने, तो बड़ा भाई जो था उसने घर बनाना था, छोटे का था घर। तो बहू तो सब दोनों का है ना, तो भाई वो बड़े वाला भाई बोला, प्रेम था भाइयां का, ऐसी बात नहीं है बे। वो बड़े वाला बोला, भाई तन्ने तो इब जरूरत नहीं, तू मन्ने 2.5 लाख रुपये दे दे और भाई मैं घर बनाऊंगा, इतने के एस्टिमेट में हो जाएगा। छोटे भाई ने पैसे दे दिए अपने बड़े भाई तै। बोला, भाई और ज़रूरत पड़े तो बता दिए, मेरे धोरै सै। तो बहनों, ये दोनों कति ठीक थी ना ये बात, भाई भाइयां का प्रेम। इब देखियो, इसका फिर बिगाड़ कौन करे है? इब हम न्यू तो कह दें अक भाई बेटी भाभी न्यू करे हैं, फलाण करे हैं, पर ये सारे कहें ये चीज़, भाण भी गलत पावे है और बहू भी गलत पा जा है। तो इब आज जोकर छोरी आ गई, इब परसों रक्षाबंधन है, को घणा दूर नहीं। बुला ली भाई बड़े वाले ने पहले आए, तई बड़े वाले ने बुला ली, तई छोटे वाला के न्यारा बुलावेगा? वो तो कोई सा बुला लो, तो वा दोनों आके बांधेगी। तो मेरी बहनों, बेटी बहू हो, तम सुणियो बेटी, किसे ती या बात हो जाता है और हो रही हो, तो जब वा भाण बड़े का आई है, तो जब तक ऐसी कोई बात नहीं थी। छोटे भाई के भी आई। इब रक्षाबंधन है तीसरा दिन, बीच का जो दिन है, उस पर है ये जो बात है। भाई, वो छोटा भाई बेबे ने बोल्या, बेबे, न्यू न्यू, इसका बेटे का मन्ने एक जगह एडमिशन कराना है। अर बे, चाहे उनका घरां कुछ भी बात हो, उसने जो कही है वो बात है, चाहे अगले की बहू ने प्रेशर डाल रख्या हो, क्योंकि दिन हो गए थे कई, मतलब 3-4 साल हो गए उन पैसा नहीं लिए भाई ने, कोई कदे नहीं मांगे उसने। भाई, उसका घर भी बन गया। इब आगे सुनियो भाई। तो वो भाई बोल्या बेबे ने, आ बेबे, जब तन्ने भी कही थी एक दे दे भाई, भाई ने कही थी उसने भाण ने भी, दे दे भाई, तो वो मैं बतानी भूल गई थी, उस भाण ने भी कही थी। तो भाई, इब वो अपनी भाण ने कह है, छोटे भाई की तो वा बड्डी भाण है, अर बड्डे आले की छोटी है, वा बिचली है औलाद। तो वा बोली, क्यों भाई, तन्ने क्या में जरूरत पड़ गई? तन्ने क्या करना है? तो मेरी बहनों, बेटियो, तम सुनियो ये मेरी बेटियो। जब उसने न्यू कही, अक भाई तन्ने क्यां जरूरत पड़ गई? वे मन्ने जरूरत सै, जब तै मन्ने कही है, 4 साल हो लिए। तो जब वो भाई तो फिर भी शर्मा गया, अक बेबे बड्डी है। न्यू बोला, ले बे बूझ के तू भाई ने बता दिए। तो बे इतने में वा भाभी बोले है फिर, बोला, तन्ने दिवाए थे, अपनी ननद ने कहे, तन्ने दिवाए हैं, तो इब तू न्यू नहीं कह सकती कि भाई अगले ने चाहिए हैं। इस बात पर वा छोरी न्यू बोली, तू क्यों बोले है? ये गलत बात थी म्हारी बेटी की, कि तू क्यों बोले है? क्यों नहीं बोले बेटी वा? उसका घर नहीं है, अलग हूँ। और फिर जोकर तू उस बड्डी भाभी ने ला रही है, ये घर बारण या नहीं है अपने घर की घर बारण है, तू नहीं है अपने घर की घर बारण है। जब नाट जाए तो अगर कोई ऐसे ऐसे बालक भी हों कि जो बहू नाटगी तो नहीं दें, फिर तू के करे? आंगे तो नहीं दिवा सकती बेटी। उसने तेरा भी मान रख्या, अपने आदमी का भी रख्या। ईब उसने जरूरत है चाहे नहीं है, घर उसका बन गया, 4 साल हो गए। इब 4 साल 2.5 लाख रुपए ब्याज पे दे के देख बेटी, तू ल्या के देख किते तै। तो तेरे कारण दोनों भाइयां की अणबण होगी बेटी, हुई ना? एक तो तू अपने भाई ने जाके न्यू कहे, भाई तेरा काम चाल गया, इब देख मन्ने कही थी भाई तै, तन्ने मेरे तै कही, मन्ने भाई तै कही। देख तन्ने इतनी मान रहे वो दोनों भाई, अक एक ने तो तेरे तै कही मांगण की, और एक ने तेरी शर्म राख के दी, और तन्ने के करया? दोनों भाइयां के मन मुटाव कर दिए। तीसरी बात, उस भाभी तै अणबण कर ली। एक बड़े वाली की प्यारी क्यों बना बेटी तू? भाई तेरे दोनों हैं, तेरा कुछ खोस नहीं रहे, वह बिगाड़ नहीं रहे। अगर तेरी गेल कोई गलत करया हो, जब तक तू रूस सके है। तो मेरी बेटी हो, म्हारी बेटी हो, तन्ने क्यों लिया यो इसा पंगा? फेर तन्ने के करया सब तै बेहुदी बात? तू के चाह रही? ये तो तू जाणे है तेरे भीतर में के था, तेरी भाभी की ओड़ तै था, तेरे भाई की ओड़ तै, बड़े की। ये तो तू जाणे है, हमने तो बेरा नहीं पाट्या कि तू क्यों नहीं चाहती कि बड़े वाला भाई छोटे ने पैसे उसके उल्टे करे। जो उसकी साध दी, तो एक तेरा फर्ज बना है, तो क्योंकि तू बीच में है, और बीच में भी नहीं हो, जब भी दो भाई आपस में ले दे रहे हैं, देते नहीं, जब भी एक भाण के नाते तू भी एक तीसरा ही भाई हो जाए, भाइयां का भाण। समझ गई ना बात बे? तन्ने फट देसी न्यू कहना चाहिए, भाई देख, उस दिन मन्ने फट देसी कंते भाई ने दे दिए, इब भाई इसके पैसे दे। और कोई लाए जोड़े पैसे नहीं, धरती तेरी भी जा रही, इसकी भी जा रही, इसके हक के इसके धोरे, उन में तै तेरे ते दे रखे। तो बेटी तन्ने ये बात कहनी चाहिए। इब तन्ने के करया चलती चलती ना, अक एक भाई का वो होगी तो सेट, दूसरे का नहीं। क्यों बे? ये क्यों करया तन्ने इतना गलत काम? जबकि तन्ने भाभी के मुंह तै ये कुहाणी पड़ी, तन्ने कुहा दी है उसतै, ना वा बुरी नहीं थी भाभी। जब तेरे कहे तै उसने पैसे दिवा दिए, ना अपने पति ने वा भी मना कर सके थी, और तन्ने भी ना, पर हम कोन्या देते, इतने वो ले रहे, इतने हम ले रहे, हम तो कोन्या देते ना, हमारा ब्योंत सै, ना देने हो तो 20 बहाने मारै आदमी। तो सारी गलती तेरी, सिर्फ बेटी की। इब उसने छोटी की ओर तो तेरा रक्षाबंधन भी गया, होगी ना थारी तकरार। अगर इब तेरा भाई किसा, पैसे तो हम छोड़ेंगे नहीं, पर इब तू देख लिए। इब मैं तमने या बात आगे की फिर काल बताऊंगी। अक उस छोरी की पोंची भाई ने बंधवाई है, अक या नहीं बंधवाई है। इब न्यू आई है बस सामने, अक अनबन हो ली है, नहीं बनेगी बात। तो छोरी ने इतना गलत पक्ष लिया एक भाई का, जो एक शर्मिंदा करने वाली बात है। तो मिलते हैं बेटी, फिर मिलते हैं। सो बेटी सदा खुशी रहो, सदा खुश रहो, थारा त्योहार खुशी मंगल रहे। अपने घरों को खुशहाल रखो बेटी, कभी भी ऐसा गलत काम मत करना जो ये आज बताया गया है। कोई भाई नहीं करता ऐसे, बिना बात नहीं करेगा भाई। जब तो वो एक म्हारे स्याणे आदमी ने कही है ना, अब किसे का भाई, किसे के कई भाण का भाई हो, वो अपनी भाण घर कई भाण हो, किसे का घर नहीं बर्बाद होने देगा। उसकी वजह से घर नहीं बिगड़ेगा उसका, घर नहीं टूटेगा बेबे का, और भाण की वजह से टूटे है घर। जो वह दखल अंदाजी गलत करे है जब। क्यों रूसी बैठी हैं सब बहन? कुछ तो है ना कमी, बहुत बैठी हैं, मैं जानूं के रखा या ना। और फिर छोटी मोटी बात पे भाइयो, अपनी भाणा ने नहीं आ रही है तो पहुँचो उड़े, जो छोटी मोटी बात है। और यह भी जो बात है, इस पे भी छोटे भाई बेटे तन्ने बताऊँ हूँ, उस धोरै राखी जरूर बंधवाणी है बेटा। बेशक तेरी बहू कहो, या गलती मत करिए बेटे, उसने फिर चार आदमी कहने वाले मिलेंगे, बस ये तू मत करिए। वह तेरा राखी नहीं भी बांधे ना, जब भी बड्डे भाई के घरां चला जाइए, अगले वे, बेबे राखी बांध, दूसरी बात फिर होवे है। मिलते हैं बे फिर।